मेहरारू के बीच के वार्तालाप है। अक्सर कोनो मेहरारू ई ना चाहेले कि हमार मर्द पिए खाए वाला मिले, जतना जानी के मिलल बड़े जिंदगी डिस्टर्ब हो जाला। यही तरह एक जना बाड़े आधी आधी रात के पी खा के जाता है। का तू रहब मर्द के हम ही मर्द बन जाइए बेरा का मिजाज कहता तो खुल के बोला हमरा ले देख ल तनी तार केस छोट छोट बा तो हम मर्द रही ना ना है से ठीक मरवाले बड़ा तो मेहरारू बन जाए। मेहरारू बना तू चला जे पर तू खुश रह दादा। नाचे के फरमाइश बा यही में हिला दे तनी कोनो दिक्कत नहीं। अच्छा ठीक है बा नाच होखे के चाहिए कि ना भैया? अच्छा हो जाता है। देखिए अक्सर पे जाता बहुत बुद्धिजीवी लोग कलाकार लोग आइल बा, ढेर हमनी से श्रेष्ठ कलाकार लोग आइल बा। हम अपने आप के सौभाग्यशाली ई समझे नहीं कि बड़े बड़े कलाकार लोग जाबा वो लोग हमनी के भगवान छोट बना के ऐसे भेजले बारे कि एक बार पैर छू के आशीर्वाद लेवे के सौभाग्य हमनी के मिलल बा। ऐसे बढ़ के हमने खातिर कुछ ना हो सकेला। आज दुगोला के लाइन में देखल जाए चाहे भोजपुरी इंडस्ट्री फिल्मी इंडस्ट्री में देखल सब कोई हमनी से बढ़ के बा, लेकिन ई हमनी के सौभाग्य बा कि सब कोई बड़ा बा हमनी के कई बार पैर छुए के मौका मिलेला। ऐसे बड़ खुशी हमनी खातिर और कुछ ना हो सकेला। ए अम्मा जी बोला ये बबुआ बा रुआबे मार पे कुछ कहबो करबो कान में जो भी कहना है कान में कहो। अम्मा जी रण बबुआ आदि आदि रात दारू पी के रोता रे। अरे बाप रे बाप आज जब पूछो तनी कि ये राजा जी अभी ले रुआ कहां रहनी हाथ में मार तक पीठा फाड़ देता रहता। ई पहले नु तारा कहे के चाहिए रात भर में दांत लगा देले बा तब हमरा से मुलाकात करत रहू तो ना ना हम उनका दिल के हाल जानत तनी बताई कारुआ से। और अतिया बेचारी कहतिया बेंजू के साउंड थोड़ा बढ़ा ले, बेंजू का साउंड बढ़ा कि पिया आया धिया धीरा पिया में अब पिया पूछिए तुम्हारे खातिर दौड़े। बर्दाश्त करो ए अम्मा जी। राजन भैया आप लोग तो इस गीत से वाकिफ हैं तो कहना नहीं पड़ेगा कि पिया आया धिया